कोनी का ये गरीब भांग के गोलवा के सेवन बढ़ गइल बा का नानू कर देता हमरा के सबसे मूर्ख लोग फिर ये तब भाई तारिये झूठ के कहानी सुनी हम फिर बतिया सुना फिर अब इनका गिलास में बॉयल मिल गइल अब पूछिए ना ये लोग से हम का खुश हो बेटा का हाल बाटे बड़ा भीजल बड़ा ए भीजल बानी कुछ पहले के बात कुछ सोचो तानी मूड में बानी हम हां का सोचो तारा पहले के बात पहले के बात सोचो तानी पहले के बात है ये के बात में बहुत के अंतर बाबू असल में सब समय बदलता डेट तारीख बदल बा तो माहौल बदलता हाँ तो वो तो बढ़ रहा पहले मोबाइल ना रहा मोबाइल आ गए ये कहीं होके आ झूठ बोल दे कि हम बानी है जगह पहले तो ये बात रहा ना पहले से झूठ तो बढ़िया गइल बा सब मोबाइल के झंझट से झूठ साच के बाजार बढ़ गइल बा आ कोनो बात है केहू कहल जाई तो केहू से विश्वास होई ना टेंशन वाला समय तो चलते हाँ और सब सुनाओ वो सब पहले के आदमी बात सोचो था कि का पहले के जमाना रहे साला ये के जमाना कौना बात पर कहत रहा का भइल अरे बहुत अब का पहले के बहुत बात बा अब मैं का कहें एगो कह का कहीं दू हमारे उ जमाना रहे बहन चो चना के खेती हो अपना यहाँ खूब होखे चना तो होखे हम खूब अगरा के बोनी बहन चोत के 5 कट्ठा चना बुझ लो 5 कट्ठा चना में जामल कौन सी एगो झाड़ जामल पूरा 5 कट्ठा में हाँ एक एगो झाड़ अब बाकी का ना जामल का मर गइल एको ना जामल तनी मन जम्बो कोई लख लो तो साग सुग में खोट लख लो यही सब भाई बकरिया लोग गांव के लोग साग सुग तो ये लोग तू हम खाई छोड़ दल बनी हम मिलता नहीं खाता खाई कहाँ से खाएम कहाँ से हाँ बात तो यहाँ बा 5 कट्ठा में एगो झाड़ बाँचल अच्छा आउ झाड़ हई बरहम बाबा के बा हाँ एक चौगुना नु भइल एगो चनवा के झड़वा एगो चनवा के झड़वा ए मत झूठ बोलता रहा अब तो विश्वास ये तो बतिया हम कहता नहीं हो कि पहले के बात है केहू से कहले विश्वास पड़ी अच्छा चलो मानता नहीं हाँ तब अभी यही तो कहनी कि तेहू कहबे कि हम मानते बानी ना तो कह हम विश्वास करता नहीं कह हैं एक 5 गुना के भइल अच्छा ओमे जानता रे हमरा भइल रहे 50 टायर हो गया चना एगो गछवा से एकरा 5 गुना रहे हाँ ओका के जाना लगवा के हाँ आ जे गाछ कटाला अच्छा ओ कटवा के टायर पलटवा के लेवे के पड़ रहा है ये जा आपन तो तू बैल रहले लथन अच्छा संगे संगे टोला भर के बैल खोल के ए देवरी में बंधन अच्छा वो खम्मा में हाँ देवरी ओकरे के कहल जाला अब नहीं अब कहाँ तहनी के देखे के मिली हमने तो हई देखला बन हरामा से तब हरामा कोट थोड़े तहनी ये देखले को बोलो हमने उ देखले बानी सो आउ में हकले बानी सो देखले नहीं कि सो हकले बानी सो काहे कि ओकरा आदमी खेती करे सही बात ओ ओमे हमार माने एगो बैल जोड़ी के भुला गई देवरिया में एगो गोला आ एगो उजर के धौर कहल जाए आ गोला पियर जो रह सताना के गोला कहल जाए माने रंगवा कहत रहा बैलवा के हां बैलवा के ओमे जो रहे नु वही में भुला गई देवरिया में खोजात रह गई कि कहाँ गई चनवे में भुला गई अच्छा खोइला के बाद ना भेंट भई हां चना साले दमा गइल ओ स्वाद गइल तबो ना मिलल ओ सोनियो में बैल ना मिलल ना ओ बबू जानता रे बैल कब एथी होता है भुजा के इनका पहुंचे सतुआ पिसा गइल तबो नहीं मिलल जात में ये बेन चौकी भइल बा सतुआ पिसा गइल चना के आ बैल ना मिलल ना कब मिलल जब हम 8-10 दिन के बाद वही हरवाही तोड़ के हाँ आ जब कहनी कि बबू भूख लागल बा तो घर कहल से कौन चीज कि आज खाना उना नहीं खे बनल अच्छा हम कहा रे तो कौन परब उरब रहे मैं लेट से बनी तो अभी लेट से बनी हमने रे हरवाही से आइल बानी भूख लागल बा हमरा लगबे करी आ तो सतुआ घोर के पी लो बुझले हाँ हाँ उ जब सतुई घोराइल ह आ जब उस सतुई गिलास में आवल ह तो ये गिलास में चलता वो माटी के गिलास है पकावल कोहार की यहाँ के
जब हम उनमें से 4 कुला पियो तानी तब हमें बैल भल भल मारत हमें तो गिलास में इस तरह कौन चीज आ गई जी कौन जी गिलासवा जो रहे मटिया के ओमे बैलवा के सांस लेवे के आवाज आवत रहे ओ तब ओकर सिंह लौकल तनी मनी गिलासवा में गिलासवा में कोनी काका ए गरीब भांग के गोलवा के सेवन बढ़ गइल बा का नानू कर देता हमरा के सबसे मूर्ख लोग फिर ये तब भाई तारिये झूठ के कहानी सुनी हम फिर बतिया सुना फिर अब इनका गिलास में बैल मिल गइल अब पूछिए ना ये लोग से ये बात सही है ये गलती है हां तो लोगवा कहेला जे बात झूठ बोल वो लोग का कहे हम कहता है तो सुनना जब तनी मन सिंह लौकल न कहनी कि 4 कुला और मारे दो जब 4 कुला मरनी तब ओकर थुथु लौको गिलासवा में गिलास मरदे हमरा तो अभी अंगी लागे लागल तो अही लागे चाहे तो कुछ हो के जौन बात सही बा तौन कहता नहीं यार सुनो ना हाँ भांगवा के गोलवा के डोजवा कम कर दे जानलो हम बिहान आए अभी सुन ना पहले कहानी है पूरा बिहान तू मत सुनियो ए बे सुन लो का बाद फिर बिहान दोसर कहानी सुन लियो आज तो हम फसिए गेल बनी बोलो तो अब जानते रहो जब तनी आउट लौकल ओका बाद कहनी कि 2 कुला आउट मारे दो जब 2 कुला आउट मारल तब ओकर थुथु लौको जब थुथु लौकल तब ताले के हाथ लगैनी ओमे गिलासवा में आ नाथ धो के जब घींचल तो ओमे से भल भल कह के उसला निकल तो बोए हमें जा या तोहरे बिना नु हमार जोड़ी उपास रख आ उ जोड़ी बेचनी हम ओ बेरा ये बेरा के पूछता ओ बेरा हम बेचनी 1 लाख में 1 लाख में 1 लाख में ठीक बा हम चल 6 महीना उ बैल हमरा भुलाई रहे हमरा के चले दो हमरा तनी गैस हो गइल हैं गैस हो गइल तो ऐसे लोग खा लिए जाके ना हम चल तनी कत ले के दे दे बहुत झूठा हम देखले बानी मार दवा जा हो मर्द तो नहीं